तो पिला माने आज भिडियो रे हमें कोन आलोचना करिबारे छंद संपर्क रे आलोचना करिबा आ छंद होची गोटे कोन रे ओडिया ग्रामर तुम इंपोर्टेंट टॉपिक रहिची आ कोन एडा होची दशम श्रेणी रो सिलेबस अनुसार दशम श्रेणी रो पिला मानकर पई ताकर ओडिया ग्रामर बुक रे रहिची पिला माने छंद तो कोन दशम श्रेणी पिला मानकर पई एटा टोटली ऊपर फुल सिलेबस कवरेज करके वीडियो रे आनिची ता सहित कोन हला तुम जदी सीटी एंट्रेंस देबा पई जाउछो कि जेटी एंट्रेंस देबा पई जाउछो ता सहित तुमर कोन रे ओएसटीटी भी तुम एंट्रेंस देबा पई जाउछो पेपर 1 पेपर 2 तुमर तो ओडिया आ इंग्लिश कंपलसरी रहउची तो पिला माने ओडिया ग्रामर ओडिया रे जो 20 मार्क क्यारी करछि पिला माने सेटा ओडिया ग्रामर को बेस करके क्वेश्चन तमर आसीबो आ छंद गोटे ओडिया ग्रामर इंपोर्टेंट टॉपिक रहिछि आ तमे कोन एको भलो भाबरे देखि जाओ पिला माने मार्क निहाती तमे सिक्योर करके आनिबो तो वीडियोटी प्रथम रु शेष पर्यंत देखो तो प्रथम कथा हमें कोन पढिबा देखो छंद छंद कोन रे छंद होची पद बा कविता रचना करिवार निर्दिष्ट नियम बा शैली को छंद कहा जाय माने कोन आमे जदी कोनोसी गोटे कोन कविताटे रचना करूछंती ताले तार गोटे निर्दिष्ट नियम देखो कवि किमा कोनोसी हमर जे कविता लेखन ता कवि कहा जाय माने नै तो से कवि कोन करंती देखिबो गोटे कविता को जेमिति कविताटा गान कला समय रे सुंदर सुबिबो माने प्रथम पादर संख्या संगे द्वितीय किमा तृतीय पादर संख्या गुडा को समान रहितिबो बुझि परछ ना नै बा प्रथम धारी रो पंक्ति रो संख्या सहित द्वितीय पंक्ति रो संख्या गुडा को समान माने पद गुड़ाक सुंदर भाव स्वर रे पडुथिबो कहीं कविता लिखा जाय पिला माने साहित्य को सरस सुंदर करिया पई ता सहित कोन रे साहित्य प्रति ओडिया साहित्य होइता संस्कृत साहित्य होइता इंग्रजी साहित्य होइता साहित्य प्रति लोक मानकर आग्रह बढ़ेइबा पई हमर ताको कोन करथि विभिन्न जिंसटा को कवि माने कोन करथि काव्य किबा कविता माध्यम रे ताको परिप्रकाश करि थांती हना नै तो प्रथम कथा कोन आसिला देखो ना छंद कविता लिखबार नियम गोटे पिला माने रहिछि जेमति हमर कोन विभिन्न प्रकार गीत आमे जतबे गाउचंती पिला माने कविता जतबे गान करूचंती सेतेबे कोन होछि आमे गोटे केते सुंदर स्वर रे ताको गान करि पारुचंती हना नै प्रथम पदटा को जेमिति गाइले द्वितीय पदटा भी ठीक सेमिति होबो बुझि पछ ना आ देखिबो बेले बेले अक्षर संख्या भी समान थिबो प्रथम अक्षर द्वितीय अक्षर प्रथम पादर अक्षर संख्या संगे द्वितीय पादर प्रथम अक्षर संख्याटा समान थिबो नले शेष अक्षर गुडा को समान थिबो जदी स अछि प्रथम रे प्रथम धाडी रे शेष रे स अछि द्वितीय धाडी रे शेष रे भी स थिबो जेमति हमर कोन रे वैदेहिक विलास कोन रे ब आद्य वर्ण रे रचित ना नै सब तार जते सब प्रत्येक धाडी रो आरंभ रे से ब बा बी बु एमिति रखिकिरी वैदेहिक विलास लिखचंती कवि सम्राट उपेंद्र भंज माने नै ठीक सेबुला कवि सूर्य बलदेव रथ गोटे लिखचंती कोन रे किशोर चंद्रायन चंपू आमे जते ओडिया साहित्य कथा पढिया पिले माने से संपर्क रे हम आलोचना करिबा माने नै कोन ना किशोर चंद्रायन चंपू जो तमरो रहिला सेटा कोन ग आद्य वर्ण रे रचित गलाणी तो गला कथा रे संगात हाने नै तो एबे हम देखो कोन कहिबा छंद छंद कोन रे गोटे निर्दिष्ट छंद रे रचित प्राचीन कविता बा काव्य गुडी को हमर छंद कहा जाय छंद माने कोन कविता लिखिबार नियम बा शैली जदी गोटे तम आसुची नियम बा शैली को कोन कहा जाय कविता लिखिबार बा पद लिखिबार ताको कहबो छंद एमति पढिबो परीक्षा रे कोन रे गोटे पद बा कविता रचना करिबार शैली को कोन कहा जाय छंद कहा जाय ठीक सेबरा कोन छंद कोन ना गोटे निर्दिष्ट कोन नियम रे रचित हेतिबा कविताटा को ही छंद बोलिकरी कहा जाय कविता बा काव्य गोटे निर्दिष्ट छंद रे रचित हेतिबा प्राचीन कविता बा छंद छंद को कोन कहा जाय रे छंद बोलिकरी कहा जाय तबर छंदर तमर जो प्रकार भेद रहिला पिला माने छंद होची दुई प्रकार रो प्रथम कथा असला मित्राक्षर छंद आउट रहिला अमित्राक्षर छंद हने नै तो मित्राक्षर छंद को सेबरा तीन भाग रे विभक्त करा गेला कोन कोन पूर्ण मित्राक्षर अपूर्ण मित्राक्षर आ एकांतर मित्राक्षर तो मान टिके मन रखि दिथु कोन ना छंद केते प्रकार में भी पचारि पारे दुई प्रकार कोन कोन मित्राक्षर छंद आ अमित्राक्षर छंद ठीक सेबरा में आ कोन पढले रे मित्राक्षर छंद को तीन भाग रे विभक्त करा गेला प्रथम असला पूर्ण मित्राक्षर तापर असला अपूर्ण मित्राक्षर तापर असला एकांतर मित्राक्षर हला तो पिला माने एबे हमें आलोचना करिबा कोन रे पाद संपर्क रे पाद कोन आ पद ता संगे ज्योति आ ताको भलो भाबरे पिला माने तमे टिके बुझिबो एटा कोन एटा होची बुझिबार पाठ तो प्रथम कथा हला पाद कोन रे पाद होची कोन रे पदर प्रत्येक धाड़ी बा पंक्ति को पाद कहले देखो एठी गोटे मो गोटे पद बा गोटे कविताटे लिखिची पद कवितार गोटे पद लिखिची पिला माने पद रे कोन अछि देखो देखो गोटे ये गोटे हला पंक्ति ये गोटे पंक्ति पंक्ति माने कोन धाड़ी ये गोटे धाड़ी तमारे एठी केतरा पाद रहले पाद माने ये गोटे पाद ये भी गोटे पाद ये प्रत्येक धाड़ी को पाद कह जाय ये गोटे पाद ये भी गोटे पाद तो पाद संख्या आठी केते हला रे हमर समुदाय पाद संख्या होची 4 किंतु एटा पद केतेरा पद एटा गोटिए पद रे ताले चारटा पाद रहिची पद माने कोन दुई रु अधिक पाद मिसी पद गठित होय पाद देखो एटी दुई रु अधिक पाद अछि ना नै आ एठी किंतु कोन अछि देखो ये गोटे पाद माने कोन धाड़ी हला ये गोटे पाद
বা গোটে কবিতারে থিবা কোন গোটে কবিতারে থিবা ধাড়ি গুড়িକୁ ଆମର কোন କୁହାଯାଏ ପାଦ ବୋଲିକିରି କୁହାଯାଏ ପ୍ରତ୍ୟେକ ଧାଡିକୁ ପାଦ କୁହାଯାଏ ମନେ ରଖିବ ଆଉ ପାଦ ଗୁଡାକ କଣ ଥାଏ ନା ଦୁଇ ବା ଦୁଇରୁ ଅଧିକ ଥାଏ ଅତି କମରେ ଦିଟା ଥିବ ଯେମିତି ଦେଖ ଏଠି ଅମୃତ ବିନୟ ବଚନ କହିତ ଶିବ ପ୍ରାଣୀ ମନ ଦିଆଯାଇଛି ତାପରେ ଏଠି କଣ ଗାନ୍ଧାରୀ ଦେଲା ଜନନୀ ପ୍ରାଣ ସମୋହିତ ପରିଚୟ ଅକ୍ଷର ହେଉ ପୁଣ୍ୟ ଜଗତ ଧର୍ମର ହେଉ ଜୟ ତ ଏଇ ଜିନିଷ ଗୁଡାକ କଣ ଦେଇଛି ପିଲାମାନେ ଦେଖ ପାଦ କହିଲେ ତମେ କଣ ଜାଣିବ ପ୍ରତ୍ୟେକ ଧାଡିକୁ କୁହାଯାଏ ଆଉ କଣ ଦୁଇ ବା ଦୁଇରୁ ଅଧିକ ପାଦ ମିଶିକିରି ଗୋଟିଏ ପଦ ଗଠିତ ହେଇଥାଏ ଦୁଇ ବା ଦୁଇରୁ ଅଧିକ ପାଦ ମିଶିକି ପଦ ଗଠିତ ହେଇଥାଏ ତାହେଲେ ତମ ପରୀକ୍ଷାରେ ଆସିବ ପାଦ ମାନେ କଣ ପଦର ପ୍ରତ୍ୟେକ ପଂକ୍ତିକୁ କଣ କୁହାଯାଏ ପ୍ରତ୍ୟେକ ଧାଡିକୁ ଆମର ତାହେଲେ ପାଦ ବୋଲିକିରି କୁହାଯାଏ ହଁ ନା ନାଇଁ ଏକାଧିକ ପାଦ ମିଶିକିରି କଣ ଗଠିତ ହୁଏ ପଦ ଗଠିତ ହୁଏ ତ ଦେଖ କଣ ହେଇଛି ଜ୍ୟୋତି କଣ ଏବେ ଆମେ ଦେଖିବା ଜ୍ୟୋତି ଜ୍ୟୋତି ମା ଜ୍ୟୋତି ପାତ ବୋଲିକିରି ୟାକୁ କଣ କୁହାଯାଏ ଆହୁରି ମଧ୍ୟ ଜ୍ୟୋତି ପାତ ବୋଲିକିରି ମଧ୍ୟ କୁହାଯାଏ ତ ପ୍ରଥମ କଥା କଣ ରହିଲା ଛନ୍ଦର ନିୟମ ଅନୁସାରେ ରଚିତ ହୋଇଥିବା କବିତା ଗୁଡିକ ଯଦି ଆମର ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଛନ୍ଦ ରହିଛି ପିଲାମାନେ ଆମେ ଆଗକୁ ଛନ୍ଦର କଣ ପ୍ରକାର ଭେଦ ସମ୍ପର୍କରେ ଆଲୋଚନା କରିବା ତ କଣ ରହିଛି ଦେଖ ଛନ୍ଦର ନିୟମ ଅନୁସାରେ ଗୋଟେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ନିୟମରେ ରଚିତ ହୋଇଥିବା କବିତା ଗୁଡିକୁ ଗାନ କରିବା ସମୟରେ ଗୋଟିଏ ପାଦର ଗୋଟିଏ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଅକ୍ଷର ଉପରେ ଆମକୁ ବିଶ୍ରାମ ନେବାକୁ ପଡିଥାଏ ବିଶ୍ରାମ ନେଲେ କଣ ହୁଏ ବା ଆମେ ନିଶ୍ୱାସଟାକୁ ଛାଡିଥାନ୍ତି ବା କଣ କଣ କରିଥାନ୍ତି ରେ ଆମେ ନିଶ୍ୱାସ ପ୍ରଶ୍ୱାସର ତାରତମ୍ୟ ରଖିକିରି ଗୀତଟାକୁ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଗାନ କରିଥାନ୍ତି ତ କେମିତି ନା ଛନ୍ଦର ନିୟମ ଅନୁସାରେ ପଦ ବା କବିତା ଗୁଡିକୁ ଗାନ କରିବା ସମୟରେ ପ୍ରତ୍ୟେକ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଅକ୍ଷର ଉପରେ ଆମକୁ ବିଶ୍ରାମ ନେବାକୁ ପଡେ ତାହେଲେ ଆମେ ଯେତେବେଳେ ଛନ୍ଦରେ ବା କିଛି ଗୋଟେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ନିୟମରେ ରଚିତ ହେଇଥିବା କବିତା ହେଇଥିବ ଆଉ ସେଇ କବିତାଟାକୁ ଯେତେବେଳେ ଆମେ ଗାନ କରିବା ପିଲାମାନେ ଗୋଟେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଅକ୍ଷର ଉପରେ ଆମକୁ ବିଶ୍ରାମ ନେବା ପାଇଁ ପଡିବ ଆଉ କଣ ହେଲେ ସ୍ୱରଟା ସୁନ୍ଦର ହବ ତ ବିଶ୍ରାମ ନେବାକୁ ପଡିବ ସେଇ ଜିନିଷଟାକୁ ହିଁ ଆମର କଣ କୁହାଯାଏ ସେଇ ଶ୍ୱାସଘାତକୁ ବା ସେଇ ଶ୍ୱାସଘାତକୁ ବା ବିଶ୍ରାମ ନେବା ଜିନିଷଟାକୁ ଆମର କଣ କୁହାଯାଏ ଜ୍ୟୋତି ବା ଜ୍ୟୋତିପାତ ବୋଲିକିରି କୁହାଯାଏ ଜ୍ୟୋତି ବା ଜ୍ୟୋତିପାତ ବୋଲିକିରି କୁହାଯାଏ ତାହେଲେ ତମେ ମନେ ରଖିପାରିବ ଆମେ ଯେତେବେଳେ କବିତା ଗାନ କରିବା ଗୋଟେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଅକ୍ଷର ଉପରେ ଆମକୁ ନିଶ୍ୱାସ ପ୍ରଶ୍ୱାସର ତାରତମ୍ୟ ଦେଖାଯାଏ ଏଇ ଜିନିଷଟାକୁ ହିଁ ଆମର କଣ କୁହାଯାଏ ଜ୍ୟୋତିପାତ କୁହାଯାଏ ଉଦାହରଣ ସ୍ୱରୂପ ଦେଖ ଆମର କଣ ରହିଛି ଏଠି ମୁଁ ଲେଖିଲି ଅମୃତ ବିନୟ ବଚନ କହିତ ଶିବ ପ୍ରାଣୀ ମନ ଏଟା କେମିତି ଆମେ ଗାନ କରନ୍ତି ପିଲାମାନେ ଏଠି କେତେବେଳେ ଜ୍ୟୋତିପାତ ପଡେ 3 2 4 ଜ୍ୟୋତିପାତ ପଡେ ଏଠି ହେଉଛି 3 2 4 କେମିତି ଆସିବ ଅମୃତ ବିନୟ ବଚନ କହିତ ଶିବ ପ୍ରାଣୀ ମନ ଏମିତି ଗାନ୍ତି ନା ନାଇଁ ଆମେ ଯେତେବେଳେ ଏଟା ଦେଖ ଗୋଟେ ପିଲାମାନେ ତମ ଭାଗବତରୁ ଆସିଲା ହଁ ନା ନାଇଁ ଓଡିଆ ଭାଗବତ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ ଯୋଉ ଲେଖିଲେ ଏଟା କେମିତି ପଢନ୍ତି ଆମେ ତାହେଲେ ଅମୃତ ବିନୟ ବଚନ କହିତ ଶିବ ପ୍ରାଣୀ ମନ କେତେ ସୁନ୍ଦର ସ୍ୱର ଆସୁଛି ନା ନାଇଁ ତ ଠିକ ସେଇଭଳିଆ ଆମର ଏଟାକୁ ଯେତେବେଳେ ଆମେ ଗାନ କରନ୍ତି ଗାନ୍ଧାରୀ ଦେଲା ଜନନୀ ପ୍ରାଣ ସମୋହିତ ପରିଚୟ ଅକ୍ଷର ହେଉ ପୁଣ୍ୟ ଜଗତେ ଧର୍ମର ହେଉ ଜୟ ଏବେ ଆମେ ଗାନ କରନ୍ତି ହଁ ନା ନାଇଁ ତ ମାନେ କଣ ଗୋଟେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଅକ୍ଷର ଉପରେ ଦେଖ ଆମେ କେମିତି ଗାନ କରୁଛନ୍ତି ଏଠି ଆମକୁ କଣ ନିଶ୍ୱାସ ନେବା ପାଇଁ ପଡୁଛି ଏଠି ନିଶ୍ୱାସ ନେବା ପାଇଁ ପଡୁଛି ଦେଖ ଗାନ୍ଧାରୀ ଦେଲା ଜନନୀ ପ୍ରାଣ ସମୋହିତ ପରିଚୟ ଅକ୍ଷର ହେଉ ପୁଣ୍ୟ ଜଗତେ ଧର୍ମର ହେଉ ଜୟ ଏବେ ଆମେ ଗାନ କରନ୍ତି ତ କେତେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଆମର କଣ ଜ୍ୟୋତି କହିଲା ବେଳକୁ ଆମେ ଗୋଟେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ସ୍ଥାନରେ ଯେତେବେଳେ ଆମେ ବିଶ୍ରାମ ନିଅନ୍ତି ପିଲାମାନେ ତାକୁ ହିଁ ଜ୍ୟୋତି କୁହାଯାଏ ତ ପିଲାମାନେ ତମେ ପଦ ପାଦ ଆଉ ଜ୍ୟୋତି ସମ୍ପର୍କରେ ବୁଝିପାରିଲ ୟାକୁ ନେଇକି ସିଓର ତମର କଣ ଡେଫିନେସନ ଉପରେ କ୍ୱେଶ୍ଚନ ଆସୁଛି ପିଲାମାନେ ତ ୟାକୁ ଭଲ ଭାବରେ ଟିକେ ବୁଝିଯାଅ ଆଉ ଯଦି ବୁଝିପାରୁନ ପିଲାମାନେ ତମେ ମତେ କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ପଚାରିବ ମୁଁ ତାର ଆନ୍ସର ତମମାନଙ୍କୁ ଦେବି ତ ପିଲାମାନେ ଏବେ ଆମେ କଣ ଆଲୋଚନା କରିବାରେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାରର ଛନ୍ଦ ସମ୍ପର୍କରେ ଆଲୋଚନା କରିବା କଣ ହେଇଛି ଦେଖ ପ୍ରଥମେ କଣ ହେଇଛି ଆମର ଦାଣ୍ଡିବୃତ ଛନ୍ଦ ରହିଛି ଦାଣ୍ଡିବୃତ ଛନ୍ଦ ମାନେ କଣ ଏଠି କଣ ହେଇଥିବ ଦେଖ ଦୁଇଟି ପାଦରେ ଗୋଟିଏ ପଦ ହବ ମାନେ ତା ପାଦ ସଂଖ୍ୟା କେତେରେ 2 ରହିବ ତାପରେ ପ୍ରତ୍ୟେକ ପାଦର ଅକ୍ଷର ସଂଖ୍ୟା କଣ ରହିବ ପିଲାମାନେ ସମାନ ନୁହଁ ଏଇଟା ମନେ ରଖିଥିବ ପ୍ରତ୍ୟେକ ପାଦର ଅକ୍ଷର ସଂଖ୍ୟାଟା ସମାନ ରହିବ ନାହିଁ ତାପରେ ଜ୍ୟୋତିପାତର କୌଣସି ନିୟମ ମଧ୍ୟ ରହିବ ନାହିଁ ତାହେଲେ ଏକମାତ୍ର ଛନ୍ଦ ଯୋଉଟା ଆମର ରହିଛି ଦାଣ୍ଡିବୃତ ଯୋଉଠି ଜ୍ୟୋତିପାତ ବି ମିଳିବନି ଦେଖିବାକୁ କିମ୍ବା ପ୍ରତ୍ୟେକ ପାଦର ଅକ୍ଷର ସଂଖ୍ୟା ବି ସମାନ ନଥିବ ଏଇଟା ତମେ ମନେ ରଖିବ ତାପରେ କଣ ହେଲା ଜ୍ୟୋତିପାତର କୌଣସି ନିୟମ ରହିବ ନାହିଁ ତାପରେ କଣ ହେଇଛି ଦେଖ ଉଦାହରଣ ସ୍ୱରୂପ ଯୋଉ ଆମର ମହାଭାରତ ଲେଖିଲେ ଶାରଳା ଦାସ ଦାଣ୍ଡିବୃତ ବଳରାମ ଦାସ ସେଭଳିଆ ବିଷ୍ଣୁ ଗର୍ଭ ପୁରାଣ କିଏ ଲେଖିଛନ୍ତି ଚୈତନ୍ୟ ଦାସ ଏଇ ତିନିଟା ସାରା ଆମର କଣ କାବ୍ୟ ଗୁଡାକ ଏଗୁଡା ହଉଛନ୍ତି ମହାକାବ୍ୟ ଏଇ ଯୋଉ ମହାକାବ୍ୟ ଗୁଡାକ ରହିଲେ ପୁରାତନ କାବ୍ୟ ଗୁଡାକ ଏଗୁଡା ଦାଣ୍ଡିବୃତରେ ରଚିତ କାରଣ ଏଗୁଡାକର ପ୍ରତ୍ୟେକ ପାଦର ଅକ୍ଷର ସଂଖ୍ୟା ସମାନ ନୁହଁ କିମ୍ବା ଜ୍ୟୋତିପାତ ମଧ୍ୟ ସମାନ ନୁହଁ କିନ୍ତୁ ପ୍ରତ୍ୟେକ ପାଦ କେତେଟା ଥିବ ଗୋଟିଏ ପଦରେ ଦିଟା ପାଦ ଥିବ ଏତିକି ତମେ ମନେ ରଖ ଉଦାହରଣ ସ୍ୱରୂପ ତମର ଗୋଟେ ମୁଁ ଲେଖିଲି ଏଥୁ ଅନନ୍ତରେ ଏକ ପାର୍ବତୀ ଦେବୀ ଶୁଣ ମାଲ୍ୟବନ୍ତ ପର୍ବତେ ରହିଲେ ରଘୁ ରାମ ଏଇଟା ହଉଛି ତମର କୋଉଥିରେ ରଚିତ ହେଇଛି ରେ ପିଲାମାନେ ଇଏ ରଚିତ ହେଇଛି ତମର ଦାଣ୍ଡିବୃତ ଛନ୍ଦରେ ହେଲା
तापर देखो गांडीवृत्त छंद कथा बुझी पारिलो कि अक्षर संख्या समान नुह कि ज्योतिपात समान नुह तेणु कोन जेतेबेले गायक माने याकू गान करंती महाभारत जेतेबेले गान करा जाय निजर माने कोन स्व इच्छा रे आमे कोन स्वर देकिरी आमे गान करी पारिबा सेतिर तार नियम अनुसार स्वर नाही तापर देखिबा आमे कोन रे भागवत बाणी बा गुंजरी संपर्क रे भागवत बाणी बा गुंजरी माने कोन एटा देखो दुई पादरे गोटिए पद हुए ताले आमे कोन जानिले दुई पादरे गोटिए पद हुए आ प्रत्येक पादर अक्षर संख्या तमर केते रहिची देखो पिला माने प्रत्येक पादर अक्षर संख्या तमर रहिची 9 मन रखिबो दुई पादरे गोटिए पद प्रत्येक पादर अक्षर संख्या 9 तेनु एहाकु नवाक्षरी छंद बोलिकिरी मध्य कहजे आकु कोन कह जाय रे नवाक्षरी छंद बोलिकिरी कहजे काहे कि नवाक्षरी छंद कह जाय ना प्रत्येक पादर अक्षर संख्या 9 हला तापर कोन हिची ज्योतिपात केमति एटा देखो उदाहरणटा कोन भागवत जगन्नाथ दास जो भागवत लिखिचंती सेटा संपूर्ण हमर ओडिया भागवत होची नवाक्षरी छंद रे रचित हला आ तार कोन ज्योतिपातर भी नियम रहिची ज्योतिपात कोन प्रथम तृतीय अक्षर ऊपर पडिबो तापर पंचम तापर शेष एटा भी मन रखिबो नवाक्षरी छंद को गुंजरी बा भागवत वाणी बोलिकिरी कहा जाय भागवत वाणी बा गुंजरी कहा जाय एटा होची नवाक्षरी छंद काहे कि यार अक्षर संख्या 9 आ कोन प्रत्येक पादर केमिति ज्योतिपात है तृतीय पंचम शेष आ याकू भागवत उदाहरण स्वरूप ओडिया भागवत लिखिचंती हमर जगन्नाथ दास केमिति देखो तृतीय अक्षर ऊपर पडिबो माने एठी थरे पडिबो पुनी पंचम कहला बरको एठी पुनी शेष पुनी तृतीय पंचम शेष बुझे प्रत्येक पादर देखो अक्षर संख्या नथिबो 3 2 5 4 9 पुरसेगला 3 2 5 4 9 प्रत्येक पादर अक्षर संख्या ताले 9 रहितिबो ताले केमिति आमे ता गान करबा प्राणी रो भल मुंद वाणी मरण काळे ताहा जानी एमते में ताको कोन सुंदर भाबरे जेमते हमर ओडिया भागवत टुंगी रे हमर कोन कोनती रे 8 दिन धरि कि भागवत सप्ताह पालन करा जाय सेठी हमर संपूर्ण भागवत बही को पढा जाय हो नै एटा होची हमर ओडिया मानकर परंपरा रहिची त ठीक से बडा हमर कोन सेही गोटे केते सुंदर विभिन्न प्रकार सुर रहिची नवाक्षरी छंदर त सेही अनुसार हमर कोन गान करा जाय थाय हला एबे हमें देखिबा हम आ गोटे छंद संपर्क हम कथा हैसला कोन डट्टमाणी बा विभाषक दर दुई पादर गोटे पद हुए हला दुई पादर गोटे पद होची आ प्रत्येक पादर अक्षर संख्या पिला माने 12 मन रखतिबो प्रत्येक पादर अक्षर संख्या ताले डट्टमाणी बा विभाषक दर रे हमर 12 रहुची तापरे कोन होला देखो थाड रे मु लिखिचे ज्योतिपात केमति हो तृतीय षष्ठ नवम शेष माने 3 3 3 तीन तीन छाड़ी की तमर कोन ज्योतिपात रहुची देखो उदाहरण स्वरूप कोन देखिली मु गुटे उत्कल कमला विलास दीर्घिका मोरार मालिनी नीरांबु चिलिका ये होची चिलिका खंड काव्य लिखिचंती राधानाथ राय को गुटे प्रकृति काव्य पिला माने तमे कोन चिलिका जानिथिबो चिलिका तमर कोन दशम श्रेणी बही रे मेंशन मध्ये अछि कोन दे प्राची मूळे बेमिनो जीविना पे छायाकार चित्र दिसे खाबे खाबे मत्स्य धरि से समुद्र मुहाणे निज गृह कथा भाबी एक ध्यान एबडा अछि ना नै गुटे तमर कोन चिलिका रे सायंतनर दृश्य कविता रहिची सेथिरे कोन अछि तमर सेटा कोउथिरे रचित नटवाणी बा विभाषक केदार छंदरे रचित ये परीक्षा रे आसीबो पिला माने कोन ना तमर जो रहिला चिलिका रे सायंतनर दृश्य कविता लिखिचंती कोन कविवर राधानाथ राय सेटा कोउथिरे रचित को छंदरे रचित होईची विभाषक केदार बा नटवाणी छंदरे रचित होईची नटवाणी छंद माने कोन पद संख्या 2 थी सॉरी प्रत्येक पदरे पाद संख्या केते थिबो रे 2 थिबो प्रत्येक पादर अक्षर संख्या 12 होईथिबो ता संगे कोन तार ज्योतिपात केमति पडथिबो 3 3 3 3 छाडी तो पिला माने एबे हम कोन आलोचना करिबारे चोखी छंद संपर्क रे आलोचना करिबा ए गोटे इंपोर्टेंट छंद रहिछि पिला माने एथिर तमर कोन प्रत्येक वर्ष किछि ना किछि तमर सब क्वेश्चन सब आसुची तो प्रथम कथा देखो चोखी कोन चोखी गोटे छंद जोटा कोन रे चारटी पादर गोटे पद होय तार पाद संख्या केते चार तम माने मन रखि देबो प्रथम दुईटी पादर अक्षर संख्या केते रहइबो 29 मन रखिबो प्रथम दुईटी पादर अक्षर संख्या 29 तृतीय पादर अक्षर संख्या 9 पिला माने चतुर्थ पादर अक्षर संख्या रहिला 13 तो ए भरिया भाबर तमर चारटी पाद रहिछि हैला तो देखो प्रथम पाद रे केतरा रहला 29 द्वितीय पाद रे 9 तृतीय पाद रे रहला 14 तो प्रथम देखो मोइ गोटे एग्जांपल रे तमर देछि एग्जांपल रे कोन अछि देखो प्रथम पाद कहिला बडा हम प्रथम दुईटा लाइन को नेबा इटा अछि प्रथम पाद सेमदी हैला द्वितीय पाद कोन इटा अछि द्वितीय पाद ये रहिला तमर कोन तृतीय पाद ये रहिला पिला माने तमरो चतुर्थ पाद ताले तमर पाद संख्या तमर कोन रहिला चारटी पाद रहिछि कोन कोन प्रथम द्वितीय तृतीय चतुर्थ पाद रहिछि प्रथम पादर अक्षर संख्या पिला माने 29 द्वितीय पादर अक्षर संख्या पिला माने 9 तृतीय पादर अक्षर संख्या 13 तापर साइड रे मु लिख देली ज्योतिपात केमिति पडे प्रथम जो तमर रहिला प्रथम धारी 29 टा अक्षर रहिछि सेठी 6 2 6 2 6 2 5 माने केमिति छाडी छाडी अक्षर रहितो 6 टा छाडीबो तापर 2 टा तापर 6 2 6 2 6 2 5 एमि मन रखि देबो प्रथम 6 टा अक्षर पर ज्योतिपात पुनी 2 टा पुनी 6 पुनी 2 पुनी 6 पुनी 2 पुनी 5 बुझि पाला ना नै सेबा
দ্বিতীয়টারে ବି ସେମ ରହିବ 6 2 6 2 6 2 5 ପ୍ରଥମ ଆଉ ଦ୍ୱିତୀୟର ଜ୍ୟୋତିପାତ ତୃତୀୟ ପାଦର ଜ୍ୟୋତିପାତ କେମିତି ପଡୁଛି ଦେଖ ଏଇ କଣ ନା ପ୍ରଥମ କଣ ଆସିଲା 6 3 କେମିତି ଆସିଲା 6ଟା ଅକ୍ଷର ପୁଣି 3ଟା ଅକ୍ଷର ଇଏ ରହିଲା ତୃତୀୟ ପାଦ ଆଉ ତମର ରହିଲା ଯୋଉ ଚତୁର୍ଥ ପାଦର ଅକ୍ଷର ସଂଖ୍ୟା କଣ ଆସିବ 6 2 6 ଏଠି ରହିବ 2 ଏଠି ରହିଲା 5 6 2 5 ଏଇଗୁଡା ତମର କଣ ହେଇଥାଏ ଜ୍ୟୋତିପାତ ହେଇଥାଏ ଦେଖ ପିଲାମାନେ ତମର ଯୋଉ ଚକ୍ଷି ଛନ୍ଦଟା ଏଟା କଣ ଆମର ତ ପିଲାମାନେ ତମର ଦଶମ ଶ୍ରେଣୀରେ ଗୋଟେ କଣ କବିତା ରହିଛି ଯୋଉ କବିତାଟା ଚକ୍ଷି ଛନ୍ଦରେ ରଚିତ କେମିତି ରଚିତ ହେଇଛି ଦେଖ ପିଲାମାନେ ନା କଣ ମଙ୍ଗଳେ ଅଇଲା ଉଷା ବିକଚରା ଜୀବ ଦୃଶା ଜାନକୀ ଦର୍ଶନ ତୃଷା ହୃଦଏ ବହି कर पल्लवे निहार मुक्ता धरी उपहार सतींकी बास बाहार प्रांगणे रही कल कंठ कंठे कहला दर्शन दिय सती राति पाहिला अरुण कसाय बास कुसुम कांति विकास प्रशांत रूप विश्वास दियंती मने केउ जोगेश्वरी आसी मधुर भाषे आश्वासी डाकुचंती दुख राशि उपशमने दबा पाई नव जीवन स्वर्ग की ओह्लाइछंती मर्त्य भुवन एभला तमर कोन रहिछि रे गोटे कविता रहिछि जोटा चक्षी छांदरे रचित बुझि पाछन नै उषा कविता तमर रहिछि सेतरे कोन आछला ना कोन रहिछि रे से कविता त माने पढिथिबो जदी पढिना आगु को पढिबे हैला तो कोन रहिछि तुही मा जन्म एठी केमति आछला देखो ताले सेही स्वर अनुसार हेबो 6 2 6 2 6 2 5 6 3 6 2 5 एभला त माने मने रखिबो केमति तुही मा जन्म नै कोन तुही मा जन्म भूई पवित्र भारत भूई तोहर संतान आमे अटु सरबे तोहर तोर श्री चरण सेवा पाई मन प्राण देवा गाइबा तोहर नाम आनंद रबे तो आनंदे होइबा सुखी कांदिबा दुखरे तोर होइना दुखी एबा केडा सुंदर भाबरे आमे स्वर को करके गान करते चक्षी छांद होची गोटा मधुर स्वर आ एटा गोटे बहुत इंपोर्टेंट केमती तमर जो रहिछि देखो पाद गुडा कर मध्ये अक्षर संख्या समान नहीं पिला माने 29 9 आ 13 रहिछि आ तार ज्योतिपात मध्ये 6 2 6 2 6 2 5 6 3 9 6 2 5 बुझ पाला ना एबा तम माने भलो भाबरे मने रखि देबो हैला नंबर छंद हमर कोन रहले बंगलाश्री छंद रे कोन रहिछि रे दुई पाद रे गोटिए पद हुए मन रखिबो तमर पाद संख्या ताले हम प्रथमे सब गुडा पाद संख्या मन रखजती एते दुई पाद रे गोटिए पाद हुए द्वितीय कथा हला प्रत्येक पाद रे अक्षर संख्या पिला माने तमर होछि 20 ज्योतिपात केमति हुए पिला माने षष्ठ द्वादश अष्टम और शेष माने 6 6 6 2 एबरा मन रखि देबो 6 6 6 2 माने प्रथम 6टा अक्षर को छाडिबो पुनी 6टा तापर 2 शेष अक्षर बुझि पछन पुनी एटा कोन 20टा अछि माने तो प्रत्येक रो कोन ज्योतिपात मध्ये समान रहिबो आ प्रत्येक पाद रो अक्षर संख्या पिला माने यार समान रहिछि जोटा कि हमर रहिला 20 ताले उदाहरण कोन देला देखो मां मां बोली केते मु खोजिली मां को पाइले नाही भाई भाई बोली केते मु डाकिली न देले उत्तर केही एई जोटा आसिला सेटा कोथुर आसिला रे संतान रो उक्ति पिला माने लेखिचंती मधुसूदन दास हमर देखो प्रत्येक पाद रो अक्षर संख्या हम केमिति माने खोजिबे देखो एटा 6 6 12 36 18 एटा हला 2 20 यार रहिला 20 यार भी आसिला 6 6 12 36 18 ये भी रहिला 20 ताले प्रत्येक पादर अक्षर संख्या पिला माने तमर केते रहिला रे 20 रहिला ज्योतिपात केमति होची देखो प्रथम 6टा अक्षर को छाडी के पुनी 6 पुनी 2 पुनी द्वितीय पादर भी प्रथम 6टा को छाडी के ज्योतिपात पुनी 6टा को छाडी के पुनी 6टा को छाडी के पुनी 2टा को छाडी के तेनु यार ज्योतिपात मध्ये 6 6 6 2 ताले केमिति गीतटा हमर गान करबा देखो केमिति गान करबा मा मा बोली केडे मु खोजिली मा को पाइले नाही भाई भाई बोली केडे मुंडा किली न देले उत्तर केही ताले ज्योतिपात ठीक पडछ ना नहीं देखो मामा बोली केडे मु खोजिली मा को पाइले नाही भाई भाई बोली केडे मुख डाकिली न देले उत्तर केही एबला तमर आसला ताले एबला ज्योतिपात करके तुम बंगलाश्री छंद मन रखियो पिला माने से विशेष करी पचारे कोन ना प्रत्येक पादर अक्षर संख्या केते रहला ता संगे तमर आ कोन पचारि परिबा ज्योतिपात केमिति सब रहिछि नले ए कविताटा दे दिथिबो पिला माने देखो कविता केमिति देथिबो ए कविताटा संपूर्ण भाବରେ दे दिथिबो ता तळे लिखिथिबो निम्न लिखित कविताटी बा उपरोक्त कविताटी केउ छंदरे रचित तम मान को लिखिबार अछि एटा केउ छंदरे देखि देबो अक्षर संख्या जदी 20 ताले तमे कोन लिखिबे बंगलाश्री छंद बोली कि तुमको लिखिया पई पडिबो बुझि पालो तम कथा एमति तमर सब क्वेश्चंस आसीबो प्रथम द्वितीय और चतुर्थ पादर अक्षर संख्या 14 किंतु तृतीय पादर अक्षर संख्या तमर 8 रहिছে तो ज्योतिपात देखिबा प्रथम द्वितीय और चतुर्थ पादर ज्योतिपात समान रुपे पिला माने अष्टम अक्षर ऊपर पडिबो तापरे एकादश तापरे शेष अक्षर ऊपर पडिबो बुझि परछ ना नै माने 8 3 3 यार ज्योतिपात कोन हबो 8 3
ତିନି ଠିକ ସେଇଭଳିଆ କଣ ଆସିବ ଦେଖ ଆମର ଯୋଉ ତୃତୀୟ ପାଦ ରହିଲା ତୃତୀୟ ପାଦର ଅକ୍ଷର ସଂଖ୍ୟା 8 ଅଛି ପିଲାମାନେ ଆଉ ତାର ଜ୍ୟୋତିପାତଟା କେମିତି ହେବ ଦ୍ୱିତୀୟ ଷଷ୍ଠ ଆଉ ଶେଷ ଅକ୍ଷର ଉପରେ ପଡିବ ମାନେ କେମିତି ଦେଖ ଦ୍ୱିତୀୟ ଷଷ୍ଠ ଅକ୍ଷର ମାନେ ଚାରିଟା ଅକ୍ଷର ଛାଡିକି ପୁଣି ଆଉ ଥରେ ଶେଷ ଅକ୍ଷର ମାନେ କେମିତି ଆସିବ ଏଟା ଆସିବ କଣ 2 4 2 ଏଟା କଣ ଆସିବ 2 4 2 ଅକ୍ଷର ଉପରେ ତମର ଜ୍ୟୋତିପାତ ପଡିବ ତାହେଲେ ତମେ ମାନେ ମନେ ରଖିବ ଏଟା ଟିକେ କମ୍ପ୍ଲେକ୍ସ ରହିଛି କଣ ଶଙ୍କରାଭରଣ ଛାନ୍ଦର ପାଦ ସଂଖ୍ୟା 4 ହେଲେ କଣ ହଉଛି ମଝି ପାଦଟା କଣ ହେଉଛି ରେ ମାନେ 3 ନମ୍ବର ପାଦର ଅକ୍ଷର ସଂଖ୍ୟାଟା 8 ହେଇଯାଉଛି ଆଉ ତାର ଜ୍ୟୋତିପାତଟା ମଧ୍ୟ 6 ସରି 2 4 2 ରେ ରହୁଛି ବୁଝିପାରୁଛ ନା କେମିତି ଦେଖ ଏଠି ଦେଖ ଲେଖା ହେଇଛି हे आनंदमय कोटि प्रथम 8टा अक्षर देख 1 2 3 4 5 6 7 8 8टा पर ज्योतिपात पड़छि पुनी 3 तापर 3 हला ना 8 3 3 द्वितीय पद रे कोन हो 8 3 3 चतुर्थ पद रे कोन हो 8 3 3 एठी पड़छि ना नै देखो 8 3 3 एठी भी कोन आसीबो 8 3 3 एठी आसीला तमर ताहले 2 4 2 तबे गीतर केमिति हम गान करिबा देखो केमिति हे आनंदमय कोटि भुवन पारक ए देखो भुवन पर रहउछि ना देखो हे आनंदमय कोटि भुवन पारक अधम अक्षम मुहि अबध बालक तबे कोन आसीला देखो ज्ञान ज्ञान दाता भगवान दियो मते शुभ बुद्धि दियो दिव्य ज्ञान ए टाइप रे तमर ज्योतिपात पडुछि केते सुंदर स्वर रे तमर कोन रे बहुत बढ़िया सुंदर कवि सुंदर स्वर रे कविताटे आछि ना तो एइटा होछि तमर शंकराभरण छंद रे रचित हेछि गोटे प्रार्थना कविताटे एटा रहिछि तमाने मध्ये जानिथिबो कविताटी हो ना नै तार तम मने रखिबार अछि पिला माने शंकराभरण रो कोन चारटी पाद थाए प्रत्येक पाद अक्षर संख्या होछि केते 14 तापर कोन ज्योतिपात पिला माने एबे हमें आ गुटे छंद संपर्क रे पढिबा सेटा होछि हमर शेष छंद रहिछि तम सिलेबस सेतिक रे कंप्लीट होछि बा समुदाय छंद संख्या तमर सेतिक देछि पिला माने तो कोन हैला देखो 7 नंबर छंद रे हमर कोन आछुछि रामकेरी छंद रे कोन आछिला पिला माने देखो पाद संख्या होछि 2 पाद संख्या ताला हमर केते अछि दीटा पाद रे गोटिए पद होबे प्रत्येक पाद रो अक्षर संख्या पिला माने तमर केते रहिछि 16 देखो त माने गणा 16 टा अछि ना नै 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 पुनी द्वितीय पाद रो 3 3 6 3 9 9 11 11 5 केते रे 16 ହେଲା ନା ତମର ତାହେଲେ ପ୍ରତ୍ୟେକ ପାଦର ଅକ୍ଷର ସଂଖ୍ୟା ତମର ରହିଛି 16 ତାପରେ ଜ୍ୟୋତିପାତ କଣ ହେଇଛି ପିଲାମାନେ ଦେଖ ନବମ ଏକାଦଶ ଷୋଡଶ ଅକ୍ଷର ଉପରେ ପଡେ ମାନେ ପ୍ରଥମ 9 ଟାକୁ ଛାଡିବ ତାପରେ 2 ଟାକୁ ଛାଡିବ ପୁଣି 5 ଟାକୁ ଛାଡିବ ମାନେ 9 2 5 ସରିଗଲା ତ କେମିତି ତାକୁ ଗାନ କରିବା ଦେଖ କଳା କୋଳେ ବର କହ୍ନେଇ ସଙ୍ଗେ ରହିଳି ସୁତ କରନ୍ତେ ମଥୁରା ବିଜୟ दांडे देखो संगात एमती गान करते ना देखो केमिति प्रथम देखते हम ज्योतिपात करछन प्रथम नोटा छाड़ देबा कोला कोळे बर कन्हेई तापर संगे रहिणी सुत करंती मथुरा विजय दांडे देखो संगात एमती आछि तो एटा होछि तमर ज्योतिपात पिला मन ज्योतिपात टिके भलो भाबरे मन रखिथिबो एटा कॉम्प्लेक्स जिंस जेमति कि कोन तमर परीक्षा रे निहाती ज्योतिपात रु किछि ना किछि क्वेश्चन तमर सब आछुछि हैला तो तमर कोन आसिला देखो प्रथम 9 टाको छाड़ देबो पुनी कोन 2 टाको छाड़ देबो पुनी कोन 5 टाको शेषर तने दे देबो तो एई जिंस रो मन रखिबो रामकेरी हमर अक्षर संख्या 16 रहउछि तार ज्योतिपात रहउछि कोन 9 2 5 रहउछि तापर कोन एग्जांपल भी भलो भाबरे त माने मन रखि देथिबो ना नै मे विषय केमति देखिबो रे ए गीतटा दे देथिबो तापर कहथिबो निम्न लिखित कविताटी केउ छंद रे रचित होइछि से किछि भी प्रश्न पचारि परिबो पिला माने एटा आउट ऑफ सिलेबस न तुमरो कोन सिलेबस भीतर तुमरो बही रे जति कि भी कविता गुडा देछि से कवितार एग्जांपल मु भी नेछि आ परीक्षा रे आसिले मध्ये सेति कि कवितार भी हमर एग्जांपल से तुमरो दबो हैला तो भलो भाबरे प्रिपेयर हे जो पिला माने बोर्ड एग्जाम पई आजिरु कोन भलो भाबरे पढो जेमति कि कोन आगो को तुमको मागिया पई पडिबोनी कि सर नाम कि कोन मते सिलेक्शन क्वेश्चन दियंतु एमिति तुम कहबे को पडिबोनी जेतु तुम माने गोटे भलो पिला पिला माने तो कोन करबो प्रथम रु पढिबाटा को जदी तुम भलो भाबरे पढि जिवो ताले निहाती प्रत्येक दिन किछि किछि सिखि कि जिवो जदी पिला माने कोन हो तो माने आगो को भलो रिजल्ट करि पारिबो हैला जदी एग्जाम टाइम रे पढिया पई चाहिबो ताले पिला माने तुम कोन सिलेबस कवर करिया पई समस्त को कष्ट हो तुम भी पारिबोनी मु भी पारिबोनी केहि भी पारिबे नै तो तुम कोन आजिरु भलो भाबरे पढिबाटा को स्टार्ट कर दियो हैला रोहिली जय जगन्नाथ।